जई हो ना हो। हाँ जी ये नु रहे कि अब जा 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 जान भूला गई हो। भुला जो यार यही पर एगो भजन हम लिखनी बाबू तैयारी में रहो कि धरती पर अइला अंतरा हमरा का वही के बा कैसे कि खाली तनी आदेश रहल मात गर्भवा में दुख कितना सहल हो माता के गर्भ में जब जीव रहेला तो अपना ओकरा तो कष्ट रहबे करेला संगे संगे महतारियों के कष्ट होला। ऐसे कितना ही जीव जौन बा कितना ये माता के पेट में दुख सहेला रहल मात गर्भवा में दुख कितना सहल हो लेकिन माता के पेट में जब ही जीव रहेला भगवान से प्रार्थना करेला कि हे प्रभु लिखल बा कि माता के पेट में लेट रहा मल में मुख था मुख में मल था। महतारी के गर्भ जौन हनु झरिया स्टेशन है हाँ वो जो झरना झरेला मल मूत्र के माता के पेट में लेट रहा मुख में मल था मल में मुख था तब तूने प्रभु से कॉल किया कि बाहर हो तेरी भक्ति करो इत्याय प्रभु तुझे काढ़ दिया। कौन कैले बा रहल मात गर्भवा में दुख कितना सहल हो करब भक्ति भजन निस दिन प्रभु जी से कहलो करब भक्ति भजन निस दिन प्रभु जी से कहलो धरती पर